आ तो। हाँ, आत हँव। आ तो। हाथ ल भी नइ धोवन देवय रे, अइसे का सामान लिही था? हाँ, आत हँव। आ तो। हाँ, का होगे यार, एतका चिल्लात हस तैं? अरे कुछ नहीं भाई, एक ठा पेप्सी दे ना मोला। अरे एक ठा पेप्सी बर एतका चिल्लात रहेस रे, दे पैसा दे। ये ले, जल्दी दे अउ। हाँ, देवत हँव। ये ले, पेप्सी ले। पोरवा नहीं तो चिल्लात हे। 2 रुपया बची, एक ठो पेप्सी ले लूँ का? चल तो लेवन दे। अरे, फेर कोन चिल्लात रे? हाँ, का होगे रे? फिर काबर चिल्लात हस? अभी देहों ना 1 रुपया पेप्सी तोला। दे ना एक ठा पेप्सी अउ। त दे पैसा ला। ये ले। अउ कुछ थोरे लेबे? नहीं लेबा। अरे, बेंक के पेप्सी दे। अउ मत आबे, ठीक हे? हव। काम करत हँव यार। खाली चिल्लात रहिथे। लत बताहूँ बात। अरे, मोर करा तो 1 रुपया अउ हावय रे। अब मजा आही ना, एकर कटोरी लू। चल, थोकन नोनी ला देख लेवत हँव, उठत हँव। आ तो। उठ गे। हाँ, आत हँव। आ तो। अरे, आत हँव, कहात हँव, लइका। अरे, आ तो। अरे। अरे, केतेक ले चिल्लाबे यार, आत तो हँव। अरे, तैं हरस? हाँ। का देवँव, बता? 1 रुपया कटोरी नड्डा दे ना। चल। त फिर 1 रुपया के ले बर आए हस रे? नइ देवँव, जा, भग जा। नइ देवस ना? हाँ, हाँ। हाँ, अब कइसे लगिस? अउ सामान नइ देबो? निपोर नहीं तो ना पड़ही।